ऐं सिंगार जी आज़ादी ताईं तव्हां ईअं निकिरंदा रहियव त पोइ हिननि इदारनि खे इहा हिमत न थींदी त हू कंहिं सियासी कारकुन खे खंभे ईअं ग़ाइबु कनि जीअं श्रींगार खे ग़ाइबु कयो अथनि ऐं तव्हांजी इहा जदो जहद हुननि मजबूर कंदी त हू सींगार खे छॾीनि था मां उमेदु थो रखां तव्हां इहो सिलसिलो जारी रखंदव हिननि में अरिड़हीं तारीख़ ते नसीराबाद में तव्हां मां इहा उमेदु आहे त तव्हां जॾहिं हाणे घर वञो त तारीख़ जेके बि दोस्त ॿुधनि था उहे पंहिंजनि प्यारनि लाइ निकिरनि ऐं हिन नसीराबाद शहर में ॿुधाइनि त सॼी सिंध नसीराबाद में उन सिंगार लाइ गॾु थी आहे इहो कुझु कयो आहे सियासत में ॿियो कुझु कोन कयो आहे श्रींगार इहो कयो आहे त जन सिंध ते कब्ज़ा पिया कया ज़ाफ़ हितां जे हुकमराननि खे कुझु कयो आहे श्रींगार इहो कयो आहे त जेके राइस मिल जा मज़दूर उन्हनि खे गॾु करे उन्हनि जे लाइ जदोजहद कई आहे साथियो असांजे ॿारनि खे हिकिड़ियूं कहाणियूं ॿुधाइणियूं पवंदियूं हाणे त बाबा सिंध जे अंदरि हिकिड़ी जमायत हुई जेका जमूरियत जी ॻाल्हि कंदी हुई जमूरियत जी ॻाल्हि ते हज़ारे माण्हुनि पंहिंजी ज़िंदगी ॾिनियूं ऐं अॼु उन जमायत जी सिंध में हुकूमत आहे ऐं उनजी काबिना में उहे माण्हू वेठा वे आहिनि जेके ज़िया जे दौर में हुकूमत में अॼु उहा हुकूमत पोयनि पंजनि सालनि खां वठी सिंध जे अंदरि सियासी कारकुननि खे खंभे गुम कयो पियो वञे ॾिसे पई पर महसूसु थी कराए त हू अंधी आहे उहो ॾिसे थी त सिंध ऐं बलोचिस्तान जी ज़मीनुनि ते कब्ज़ा पिया थियनि पर उन ते

त हिन मिसिंग पर्संस वारे मामले ते ॻाल्हायो हाणे बि वक़्त ते ॻाल्हायो या त तव्हां बेवसायो तव्हां लाचार आहियो तव्हां कुझु नथा करे सघो या ॿुधाए नथा सघो त तव्हां साबित करे ॾेखारियो त जमूरियत जी हुकुमरानी आहे आइन जी हुकुमरानी आहे न त ॿी सूरत में सिंध जे आवाम जो हाणे तव्हां ते वैसा कोन हूंदो ऐं पोइ सिंध जो पोरियत पंहिंजी ज़िंदगीनि जा गॾियल फ़ैसिला पाण कंदो ऐं जॾहिं सिंध जो या कंहिं बि समाज जो पोरे तमामु पंहिंजी ज़िंदगीनि जा फ़ैसिला पाण कंदो आहे त पोइ दुनिया जी का बि फ़ौज दुनिया जी का बि ताक़त उन खे रोके नथी सघे ऐं तव्हां मां बि हाणे उमेदु आहे त हाणे ॾिसो ऐं उहो वक़्तु वेझो आहे जो तव्हांखे पंहिंजी ज़िंदगीनि जा ज़। गॾियल फ़ैसिला पाण करणा पवंदा तव्हांजी